हेलो फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग। आपण देखुचंती मेहर ओडिया टीवी। आज अक्टोबर 20 तारिख सोमवार। चलंतु जानिबा आज दिन सब किछि टॉप न्यूज अपडेट देश विदेश ठू आरंभ करी ओडिशार समस्त गुरुत्वपूर्ण खबर जानि पारिबे। सेथिपाई आपणकु अनुरोध भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखिबे ओ भिडियोटी को लाइक करिवे एवं जदि चैनल को नुआ आसिचंती चैनल को सब्सक्राइब करिवे, जहा द्वारा सब किछि टॉप न्यूज अपडेट जानि पारिबे। प्रथम खबर आलोकर पर्व दीपावली गाँठू सहर सबुठी उत्सव मुखर परिवेश। भुवनेश्वर भली कटकरे भी बाण फुटा 2 घंटा अनुमति रही। संध्या 7टारू राति 9टा जाए 2 घंटा बाण फुटाइबा लगी अनुमति रही। एने कटक डीसीपी ऋषिकेश खिलारी सूचना देइछंती। विभिन्न स्थान में पुलिस नजर रहिबो एवं जदि केही एथिरे खिलाप करे तेबे कड़ा कार्यानुष्ठान ग्रहण कराजिबो। दीपावली रे भुवनेश्वर रे मध्य राति 9टा परे बाण फुटा को बारण कराଯାଇଛି। एने कड़ा निर्देश देइथिले भुवनेश्वर डीसीपी जगमोहन मीना। परवर्ती खबर छात्री माने वार्षिक 18,000 टंकारु अधिक वृत्ति पाउथिले मिलिबनी सुभद्रा टंका। एने दुई विभागरू रिपोर्ट मागिला महिला और शिशु विकास विभाग, उच्च शिक्षा विभाग एवं अनुसूचित जाति जनजाति और संख्यालघु विभाग सचिव को पत्र लिखिछि विभाग। एपटे सुभद्रा नियमावली अनुसार एही योजना अधीन रे योग्य हेबा पाई हिताधिकारी बयस 21 वर्ष किंबा ताठारू अधिक एवं 60 वर्षरू कम होइतिबा आवश्यक। राज्य किंबा केंद्र सरकार कौनसी योजना अधीन रे जदि वार्षिक 18,000 टंका किंबा ताठारू अधिक अर्थ सहायता ग्रहण करुथिबे से क्षेत्र रे संपृक्त महिला अयोग्य घोषित हेबे। परवर्ती खबर आज श्रीक्षेत्र रे काउरिया काठी जाली बड़बड़िया डाकिबे श्रद्धालु। श्रीमंदिर सिंहद्वार ठारे प्रबल भक्तों समागम हेबो। भक्तों सुरक्षा श्रृंखलित भावे बड़बड़िया डाकिबा पाई पुरी पुलिस पक्षरु व्यापक व्यवस्था करा जायछि। सुरक्षा दायित्व रे 28 प्लाटून पुलिस फोर्स सहित 4 जन अतिरिक्त एसपी, 15 डीएसपी, 14 जन इंस्पेक्टर मुतयन हेबे। सिंहद्वार निकट रे काउरिया काठी जाली बड़बड़िया डाकिबा पाई 4टी स्थान निरूपण करा जायछि। 20 एवं 21 तारिख 2 दिन पाई करा जायछि व्यवस्था। भोर 4टारू राति 10टा जाए लागू हेबो ट्रैफिक कटकणा। परवर्ती खबर इटाली मिलानरू दिल्ली आसुथिबा एयर इंडिया फ्लाइट 17 अक्टोबर शुक्रवार उड़ाण करिथिबार थिला, किंतु वैषयिक त्रुटि कारणरू विमानर यात्रा रद्द करिदिया जाइथिला। एही कारणरू शताधिक भारतीय यात्रींक दीपावली प्लान खराब होई जाइछि। एही फ्लाइट नंबर एआई 138 थिला। एआई इंडिया पक्षरू कहा जाइछि जे सबु यात्रींकु होटल रे रहिबार व्यवस्था करा जाइछि। एही विमान रे 256 यात्री और 10 क्रू मेंबर यात्रा करिबार थिला। सेमाने एबे नुआ उड़ाणकु अपेक्षा करिसंती। परवर्ती खबर पुणी ओडिशा छाती रे बात्या भय। 1999 भली पुणी अक्टोबर रे दुईटा बात्या भय अमेरिकीय जीएमएस मॉडल रो आकलन गोटिए आंध्रा आउ गोटिए होई पारे तमिलनाडु मुहा। आईएमडी डीजी कहिले ओडिशा को नाही बात्या वार्निंग। 23 बेलकू बंगोपसागर रे सृष्टि हेबो गभीर अवपात। दक्षिण और उपकूल ओडिशार केतेक जिल्ला रे हालुकारू मध्यम धरण वर्षा होई पारे। परवर्ती खबर भारतीय पाणीपाग विभाग अनुजाई अक्टोबर 21 तारिख रे बंगोपसागर रे एक लघुचाप सृष्टि हेबार संभावना रहिछि। एहाकू दृष्टि रे रखी ओडिशार विभिन्न जिल्ला पाई आगामी 3 दिन वर्षा और वज्रपात सतर्कता जारी करा जायछि। सोमवार बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, पुरी, खर्धा, नयागढ़, गंजाम, गजपति, मालकानगिरी, रायगड़ा और कोरापुट जिल्ला रे वज्रपात सह झड़ पवन होई पारे। सेहीपरि 21 अक्टोबर रे रायगड़ा, गंजाम और गजपति जिल्ला रे वज्रपात सह झड़ पवन होई पारे। परवर्ती खबर
विश्वर प्रसिद्ध म्यूजियम जेउठी मोनालिसा चित्र रही सेठारू चोरी होईची। रविवार सकाळे घटिथिबा एही घटना समग्र विश्व को स्तब्ध करदेइची। फ्रांसर पारिस रे थिबा लभेर म्यूजियम रे एभली घटना घटिची। फଳରେ एहाकू रविवार बंद करी दिया जाइछि। परवर्ती खबर दीपावली अवसରରେ अयोध्यारे एका संगरे जଳିब 26 लाख दीप। एथिपाई रामଙ୍କ पीठ ଓ ଚୌଧୁରୀ ଚରଣ ସିଂହଘାଟ ସମେତ 56ଟି ପ୍ରମୁଖ ଘାଟରେ ପ୍ରସ୍ତୁତି କରାଯାଇଛି। ଦୀପାବଳି ପାଇଁ ସଜେଇ ହୋଇଛି ସାରା ସହର। ଦୀପୋତ୍ସବ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଓ ଶୋଭାଯାତ୍ରା କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜ୍ୟବ୍ୟାପୀ 471ଟି ନୂଆ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟର ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ସ୍ଥାପନ କରାଯାଇଛି। ଏନେଇ ଆୟୋଜିତ ହୋଇଥିବା ସ୍ୱତନ୍ତ୍ର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ସ୍ଥାପନ କଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ଅନ୍ତୋଦୟ ଗୃହ ଯୋଜନାରେ 48,693 ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ପ୍ରଥମ କିସ୍ତି ବଣ୍ଟନ କରାଯାଇଛି। ପ୍ରଥମ କିସ୍ତି ବଣ୍ଟନ କରି ହିତାଧିକାରୀଙ୍କ ସହ କଥା ହେଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। କଥା ହୋଇ ଧାର୍ଯ୍ୟ ସମୟ ଭିତରେ ଘର କରିବାକୁ ଦେଲେ ପରାମର୍ଶ। ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ 60,000 ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟରେ 50,000 ସାମିଲ ହୋଇଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର କୃଷ୍ଣପ୍ରସାଦ ନିକଟରେ ମଝି ଚିଲିକାରେ ଫସି ରହିଛି ଏକ ଯାତ୍ରୀବାହୀ ଡଙ୍ଗା। ମହିଷାକୁଦ ନିକଟରେ ରବିବାର ଘଣ୍ଟାଏରୁ ଅଧିକ ସମୟ ହେବ ଡଙ୍ଗାଟି ଅଟକି ରହିଛି। ତେବେ 40 ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ନେଇ ଡଙ୍ଗାଟି ଜହ୍ନିକୁଦାରୁ ସାତପଡ଼ା ଯାଉଥିବା ସମୟରେ ଯାନ୍ତ୍ରିକ ତ୍ରୁଟି ଯୋଗୁଁ ଫସି ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର କେନ୍ଦ୍ର କୃଷି ଓ କୃଷକ କଲ୍ୟାଣ ଏବଂ ଗ୍ରାମୀଣ ବିକାଶ ମନ୍ତ୍ରୀ ଶିବରାଜ ସିଂହ ଚୌହାନ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର ଗୋରଖପୁରର ଡୁମୁରି ଖୁଦ ଗ୍ରାମରେ ଆୟୋଜିତ ଏକ ଗ୍ରାମ ଚପାଲ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ରହୁଥିବା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରିଥିଲେ। ଏଥିରେ ବହୁ ସଂଖ୍ୟକ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକ, କୃଷକ, ସ୍ୱୟଂ ସହାୟକ ଗୋଷ୍ଠୀର ସଦସ୍ୟ ଏବଂ ପଞ୍ଚାୟତ ପ୍ରତିନିଧିମାନେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ଫସଲର କ୍ଷୟକ୍ଷତି ଭରଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଫସଲ ବୀମା ଯୋଜନା ଅଧୀନରେ କ୍ଷତିପୂରଣ ପ୍ରଦାନ କରାଯିବ ବୋଲି କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ନୀଳଗିରି ପର୍ବତ ରେଳବାଇ ଅଞ୍ଚଳରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଏବଂ ବହୁ ଥର ଭୂସ୍ଖଳନ ହେବା ପରେ ରବିବାର ଦିନ ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ଟ୍ରେନ୍ ସେବା ବାତିଲ କରାଯାଇଛି। ଦକ୍ଷିଣ ରେଳବାଇ ଅନୁଯାୟୀ ମାର୍ଗରେ ଅନେକ ସ୍ଥାନରେ ଭୂମି ଖସିବା ଘଟିଛି। ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଯେ ଦକ୍ଷିଣ ପୂର୍ବ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ଏକ ଲଘୁଚାପ କ୍ଷେତ୍ର ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି ଏବଂ ଏହା ଧୀରେ ଧୀରେ ଘନୀଭୂତ ହୋଇ ପଶ୍ଚିମ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଆଡ଼କୁ ଗତି କରିପାରେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଧନତେରସ ପରେ କମିଲା ସୁନା ଏବଂ ରୂପା ଦର। ଗହଣା କିଣିବା ପୂର୍ବରୁ ନଜର ପକାନ୍ତୁ କେଉଁ ସହରରେ କେତେ ରହିଛି ସୁନା ଦର। ଭାରତୀୟ ବଜାରରେ 24 କ୍ୟାରେଟ ସୁନା 1,30,860 ଟଙ୍କା ରହିଛି। ସେହିପରି 22 କ୍ୟାରେଟ ସୁନା ଦର 1,19,950 ଟଙ୍କା ଛୁଇଁଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜଧାନୀ ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଆରମ୍ଭ କରି ରାଉରକେଲା ଏବଂ ବ୍ରହ୍ମପୁରରୁ ବାଲେଶ୍ୱର ଏବଂ କଟକରୁ କୋରାପୁଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସବୁ ବର୍ଗର ଅଳଙ୍କାର ପ୍ରତିଷ୍ଠାନ ଚଳଚଞ୍ଚଳ ହୋଇଉଠିବା ସହ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ପ୍ରମୁଖ ଅଳଙ୍କାର ପ୍ରତିଷ୍ଠାନ ଓ 30 ଜିଲ୍ଲାର ଜଣାଶୁଣା ସୁନା ଦୋକାନ ଗୁଡ଼ିକ 250 କୋଟିରୁ ଅଧିକ ଟଙ୍କାର ସୁନା, ରୂପା ଓ ହୀରା ଆଦି ଅଳଙ୍କାର ବ୍ୟବସାୟ କରୁଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବାଣପୁର ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ଖୁଣ୍ଟପଲ୍ଲୀ ଗ୍ରାମରେ ଚଢ଼ାଉ କରି ବିପୁଳ ପରିମାଣରେ ବେଆଇନ ବାଣ ଜବତ କରିଛି ପୋଲିସ। ଦୀପାବଳି ଉପଲକ୍ଷେ ବେଆଇନ ବାଣ କାରବାର ବିରୁଦ୍ଧରେ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲା ପୋଲିସର ଚଢ଼ାଉ ଅଭିଯାନ ଏସ୍ପିଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶକ୍ରମେ ଜାରି ରହିଥିବା ବେଳେ ସୂଚନା ପାଇ ବାଣପୁର ପୋଲିସ ଉକ୍ତ ଗ୍ରାମର ଚାନ୍ଦୁ ଜେନାଙ୍କ ଘରେ ଚଢ଼ାଉ କରି ପାଖାପାଖି 100 କେଜି ବେଆଇନ ବାଣ ଜବତ କରିଛି, ଯାହାର ଆନୁମାନିକ ମୂଲ୍ୟ 80,000 ଟଙ୍କା ହେବ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ ଆସିଛନ୍ତି ତେବେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରି ପାଖରେ ଥିବା ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ ବଟନକୁ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଯାହା ବି ଲାଟେଷ୍ଟ ଇନଫରମେସନ ଅଛି ସର୍ବପ୍ରଥମେ ଦେଖିପାରିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।